राम राम भाई सब नै। एक बात भाई और याद आगी मेरे। एक और कहूँ सूं, पहले की बहुत पुराणा जमाने की बात सै भाई। ये तो राजा महाराजा न्याय करया करदा, राजा ए को न्याय मान्या जाया करदो उस टाइम पर। इब तो भाई किसा न्याय सै, इब तो कोई किसे की मानै ना, कोई सुणै ना। तो भाई एक टाइम की बात सै, कोई बहुत पहले की। तो एक गरीब जमींदार जाट जाटणी रहा करदा उस गाम में। फिर लेकिन वो गरीब तो जरूर थो, फिर लेकिन उसमें दिमाग बहुत थो, दिमाग बहुत थो। तो वो जो भी कोई काम होंदो गाम को, तो वो गाम में ही सुलटा दिंदो, दूसरे को नंबर कोनी आण दिया करदो, वो ही सुलटा दिंदो। तो राजा ताईं बात कोन जाया करदी। पांच सात कट्ठा हो के बुला के भाई आपस में समझा बुझा के नै, फेर बात वा भाई गाम तै बाहर नै कोन लिकड़या करदी, ना राजा के दरबार में जाया करदी वा बात, तो वो ए सुलटाया करदो। तो उसने, राजा नै सोची, इसो के सै भाई, वो बात आप सुलटा दे सै तो मेरे राज को के फायदो, मैं राजा बण रह्यो, मेरे राज को के बात, मैं राज करूं सूं सब पर, अर सबकी संभाल राखूं सूं, अर न्याय वो चुका दे सै, तेरे ताईं तो कोई बात कोनी आवै। तो बोल्या, भाई, जाओ उसनै बुला के ल्याओ। बुला के ल्याओ। तो भाई उसनै ले गया, ले गया तो बोले, हाथ जोड़ के बोले, राम राम महाराज। बोलो, के बात सै, क्यों बुलाया? बोले, भाई, तू इसो के हो गयो, अक तू ही न्याय चुका दे सै और किसे को नंबर कोनी आवण दे। बोले, महाराज, मैं तो के न्याय चुका द्यूं सूं भाई, मैं तो के आवै सै भाई, समझा बुझा द्यूं सूं, कोई मान ले सै तो ठीक सै भाई, ना मानै तो कोई उसको काम सै ना मानणिये को, ये मैं तो इस बात को के वो करूं। बोले, ना भाई, फेर भी तू तो बड़ो वो हो गयो, तो तू इसो सै ना, तो तू इसी करके दिखा, अर जो किसे नै नहीं करी हो, इसो काम करके दिखा मन्नै, जिब तो तन्नै मैं मानूं, अर ना तो बोले तन्नै कोल्हू में पेलूंगो। इसी करके दिखा भाई, किसे नै भी नहीं करी हो। तो भाई चौकन्ने तो हो गए इसी बात सुण के। बोले, महाराज, तो इसी बात बूझोगा तो मन्नै तो टेम चाहिए। बोले, टेम तू ले कितनो है? बोले, महाराज, कम तै कम 2-4 महीना को तो टेम मन्नै चाहिए। बोले, तू टेम कै महीना को ले, अर फेर इसी बात मन्नै करके दिखा, अक जिसनै नहीं कर राखी हो, जब तो तन्नै मैं मानूं। बोले, ठीक सै महाराज, दिखाऊंगो, करूंगो मैं तेरा पालण को, वो आज्ञा मानूंगो तेरी। तो बोले, ठीक सै। चले गए घर नै, चले गए तो भाई वो निराश तो होणो ही थो चिंता में, तो चिंता में पड़ गयो, चिंता में पड़ गयो। तो वा बोली, आज के चिंता सै? बोली, कोई चिंता कोनी, तू न्यू ज्ञान करिए, मेरी सांझ नै तू तड़कै मेरी बखत 500 रोटी बणा दिए, अर उसकै मैं अचार उचूर घाल दिए, मैं तड़कै जांगो कितै, अर मैं सांझ नै घर नै आ जांगो, तू रोटी बणा दिए मेरी बखत। बोली, ठीक सै, बणा दूंगी। तो उसनै रोटी बणा दी, पांच सात परांठा बणा दिया, रोटी बणा दी, अर भाई वो चले गए। चले गए तो बोले, आए, रात नै जाके वो जंगल में चले गए। जंगल में जाके आगे एक इसी कोई बणा राखी थी गुफा सी, भाई कोई शेर नै क्यां नै बणाई और बणा के वो छोड़ के डगर गयो। छोड़ के डगर गयो तो वो जाके वा गुफा देखी, गुफा में जाके वो अपणा आराम तै सो गयो। अर सो के नै अर खा के रोटी, सांझ नै वो उल्टो घर नै आ गयो। उल्टो घर नै आ गयो तो भाई वा घरआळी बोली, कित गए थो? के करेगी तू बूझ के नै, तू तड़कै फेर रोटी बणा दिए मेरी, तड़कै फेर जाऊंगा। बोली, ठीक सै, तो बणा दूंगा। बोली, और घणी बात ना बूझै तू, टेम आवण पर तन्नै बताऊंगा। बोली, ठीक सै। तो उसनै फेर रोटी बणा दी, वो फेर डगर गयो। फेर डगर गयो तो उसके पड़ोस में थी एक छन्नू ताई। छन्नू ताई थी तो उसनै जकना पड़या करदी, कोई कित आंदो जांदो, कोई ना दीखदो, उसनै सारे गाम की खबर उसनै जरूर लेणी अर आपस में उसनै बताणी। जब तक उसको पेट में दर्द रह्या करदो, सारी बात बता दी, उसको पेट को दर्द मिटा करदो। तो वा आई, बोली, आए थारा वो कित जा सै, कित आवै सै, 2 दिन होया दिखे कोनी घरां। कै वो तो तड़कै जा सै अर सांझ नै आवै सै। बोली, अच्छो। तो बोली, उसनै सोची, तड़कै आओगे जो तू देखिए। डगर गयो, डगर गयो तो भाई वो तो उत्तै वो सारा दिन सो के नै अर विचार लगावै, भाई के बात की योजना बणावै, के राजा नै बतावै, अर क्यूकर बात बणै। तो वो तो अपणा योजना बढ़ावै, अर इतणा भाई वो बे रोटी खा के वो घर नै फेर आ जा। आगे आए जिब बा छन्नू ताई मिलगी, बोली, आ बेटा, कित गए थो तू? दो तीन दिन हो गया, दिखे ए कोनी, मन्ने तो तू दिखे ए कोनी। बोले के ताई, मैं तो बस इस काम करूं सूं, मैं तो सुर्ग में जा सूं, सुर्ग में जाया करूं। बोले, अच्छा, सुर्ग में जाया करे? बोले, हाँ ताई, मैं तो सुर्ग में जाया करूं। बोले, अरे बेटा, सुर्ग में जाया करे तो तन्ने तो तेरे काको भी देखे होगो। वा विधवा थी। बोले, तेरे काको भी देखे? बोले, मेरे काको भी देखे थे, उत्ते थे मेरे काको। बोले, अच्छो भाई, मेरे भाई के मैं कहे थो? के मन ताई और तो के मना कहते, न्यू कहते, तेरे ताई भी चुगली करे सै के मैं आया पाछे चुगली छोड़ दी करे सै। तो ताई मन तो न्यू बोले मेरे ताऊ। बोले के अच्छो भाई, तो तड़के तो ताऊ मिले ना, तो भाई, बूझ के आइए के मेरे भाई और के कहवै। बोले, ठीक सै ताई, बूझ आऊंगो, बूझ आऊंगो। तो भाई दूसरे दिन बा ताई तो फिर बैठी पाई। बोले, हाँ बेटा, देख्यो तेरे काको? बोले, ताई, देख्यो थो काको तो, काको तो उत्ते सै, उत्ते मैं रहूं सूं, जाऊं आच्छे हलवा पूरी खीर खावां सां, जाऊं ठाठ ते रहां सां तो, अर मैं तो सुर्ग में जाण की तैयारी कर राखी सै पूरी। बोली, ए बेटा, तो मन्ने भी ले चलन, के बात सै उत बेटा, क्यूकर के जाणो आणो सै? बोले, ताई, तेरे बस की बात कोनी। बोले, क्यों? कह, क्यों के तू तो मिनट में बता देगी, किसे ने तेरे आगे के बताऊं मैं? तू तो ही पूरा सारा गाम में जाके ना, मेरे तो काम रह जाए दम, मन्ने तो सुर्ग में जाणो सै। बोली, अच्छो रे बेटा, मैं तो किसे ने नहीं बताऊं, तू मन्ने ले चाल। अर मन्ने तेरे काका ते मिला दे एक बार। के काको भी तन्ने बहुत याद करे सै। अर भाई मन्ने मिला दे। बोले, ताई खर्चो लागेगो, दूतां ते बात करनी पड़ेगी। हम कहा, दूतां ते? बोले, भाई के खर्चो लागेगो, खर्चो तो मेरे कन घणो ही सै, मेरे कन बहुत घणो खर्चो सै। बोले, ताई देख ले, 500 सिक्का लागेगा। बोले, भाई मैं तो तन्ने दे दूंगी, दे दूंगी भाई, 500 सोना का सिक्का लागेगा भाई, मैं दे दूंगी, अर तू मेरी तसल्ली बैठाया जान के। बोले, अच्छो। अर ताई देख, कित्ते जिक्र नहीं कर देगी तू, तेरे धोरे या बात रखेगी, कित्ते जिक्र नहीं करेगी। बोले, भाई मैं तो कित्ते जिक्र नहीं करूं। तो भाई बात अपने डगर गयो वो तो उत्ते ही। ताई ने भाई 2 दिन हो गया, 3 दिन हो गया, पाऊं उसने तो 10-15 दिन हो गया। राजा धोरे ताई ने, राजा बोले, भाई बेरो ल्याओ जाके उसके घरी, वो क्यों कोनी आयो? तो गया राजा बेरो ल्यावण में, बा राही में ताई क्यों मिल जाना। बोले, ताई यो कित जा रह्यो सै? यो जाट कित जा रह्यो सै, चंगू जाट? बोले के भाई यो तो सुर्ग में जा सै बावला, अर मैं भी जाऊंगी, तैयारी कर राखी सै मन्ने भी जाण की सुर्ग में। अर आज मेरे तो सलाह बैठा के आओगो। बोले, अच्छे हुए ताई, तो हमने भी ले चलो ना। के भाई, तो हमने भी ले चलूंगी, चल पड़ियो, फिर किसे ने बताइयो मत ना। के ताई कोनी बतावां, किसे ने कोनी बतावां। आए जद वा ताई बैठी, अर दो भाई राजा का सैनिक बैठ्या, बाट में आ गयो। आ गयो, देख दी, हाँ, ताई ने तो कर तो दियो, फूक दिया पोड़ा। आए बोले, बेटा आ गयो, बैठाई सलाह? बोले, ताई बैठा दी सलाह तो। अरे बोले, ताई ये कौन सै? अरे भाई, के सै, ये तो तेरे बेरो लेण आया था, राजा ने खंदाया था, अर बोलो मैं मन तन का आगे बता दी, भाई ये भी चल लूंगा। बोले, ताई तन्ने जक नहीं पड़ी, मैं पहली को तो तू डटे नहीं गई, बताए बिना नहीं डटेगी तू। भाई मन तो बता दी। बोले, भाई तो बता दी न तो। बोले, भाई हमने भी ले चल। बोले, भाई ले तो चलूंगो, खर्चो लागेगो, यम का दूतां तो बात करनी पड़ेगी, मेरा कहे तो बात ना बने। बोले, भाई के खर्चो लागेगो? बोले, भाई 1000 सिक्का लागेगा, दोनों का 1000-1000। बोले, भाई ठीक सै दे देंगा, ले चल हमने, ले चल। तो बोले, भाई ठीक सै बताओ, यम का दूतां ने बूझूंगो, भाई अच्छा रुपया आ गया उसकन तो मोकला, बेचारो गरीब थो। घरआली ने बोले, ले अपना, बना रोटी बढ़िया माल और खा आराम तै रह ठाली, और देखी जाएगी जो बनेगी बस वो बनेगी। तो भाई वो डगर गया दूत राजा कन, राजा कन डगर गया तो बोले, के बात रही भाई? उन्हें के बताई? बोले, महाराज के बताई, बात एक तो वा उठे छन्नू ताई सै, और दो हम सां, हम तो सुर्ग में जावां सां, वो तो सुर्ग में ले जा सै। बोले, अच्छो, सुर्ग में ले जा सै? बोले, हाँ। के सुर्ग में? के मेरे आगे तो को बताई ना। के तेरे आगे को बताई ना, तो सुर्ग की तैयारी कर राखी सै, हमने लेके जागो। बोले, राजा ने मने मन सोची, अक तू भी जिंदा जी सुर्ग देख ले। बोले, भाई, मन्ने बुला के, मन्ने भी ले चलियो तो बताइयो। बोले, बता देंगा महाराज, बता देंगा। तो बता दी राजा ने, तो वो आगे खुद की गया हलकारो। बोले, भाई, राजा ने बुलाए सै। सोची, हाँ, यह मैं चाहूँ थो, यह बात कर दी ताई ने तो पूरी, मैं यह चाहूँ थो। तो भाई वा गयो, बोले, महाराज राम राम। बोले, भाई राम राम, न्यू किसे सुर्ग में ले जा सो? बोले, महाराज ले जा सो। बोले, भाई तो न्यू ज्ञान कर, मन्नै जिंदा जी सुर्ग दिखा दे, मेरे के कमी सै, मेरे के धन की कमी सै? ये सैनिक जाण लाग रहे अर वा ताई जाण लाग रही, तो मेरे के कोनी। बोले, खर्चो लागेगो महाराज। बोले, के लागेगो बता? बोले, महाराज, खर्चो लागेगो 10 बर सोनी सोनी। हैं? तो देख ले, इतनो खर्चो लागेगो, 10,000 सिक्का लागेगा। बोले, भाई, मैं तो 10,000 मोहर तन्नै दे दूंगो, अर तू मन्नै सुर्ग दिखा ले, मेरे खजाने में कोई कमी नहीं, मेरे सोनो चांदी भर्यो सै, अर मन्नै सुर्ग दिखा दे जीवंदा जी। बोले, ठीक सै, ले चालूंगो, ले चालूंगो। तो बोले, टेम लागेगो, दूतां तै बूझणी पड़ेगी, यम के दूतां तै बूझूंगो। बोले, ठीक सै, तू बूझ ले, कितनो टेम ले ले, फेर मन्नै जीवंदा जी सुर्ग दिखा दे। वा बात तो गयो भूल राजा, अर राजा कै तो न्यू होगी, सुर्ग देख के आऊंगो। तो आ गयो लेके उतना सिक्का, लेके आ गयो तो विचार लगावै, इब के राह बणै, ये तो तन्नै काम कर लियो, अर इब आगे को के योजना बणावै। तो उन सोची, भाई, आगे की भी सोचणी पड़ेगी किमे। वो जाके नै एक तो लियायो भार्या सो जेवड़ो, एक आछो खरीद ल्यायो झोटो, कसूतो झोटो खरीद ल्यायो, अक आंगा नै खैंच लिया, डटै नहीं बांध्या, पाछै डटै नहीं वो। लियायो, ल्याके नै अर किते जंगल में खड़्या कर दिया, खड़्या कर दिया जंगल में। तो आ गयो, राजा आ गयो, वा ताई आ गई, वा सैनिक आ गया, आप आ गयो। बोले, ठीक सै, थमनै मैं उरै देख बांध दूंगो, अर आंख्यां कै बांध ल्यो पीली पट्टी, आंख्यां कै पीली पट्टी बांध दूंगो, अर मैं थमनै बांध दूंगो, अर थम सीधा सुर्ग में जाओगा। देख, खुड़का बुड़का सुणेगा, किते झाड़ बोझड़ आवैगा, किते पहाड़ आवैगो, किते किमे आवैगो, किते किमे आवैगो, अर तो जद पाछै देखियो तम सुर्ग नै। बोले, अच्छा भाई, ठीक सै, देख लेंगा, देख लेंगा। तो आप तो बड़ गयो गुफा में, तो दिया बांध, अर बोले, मैं सुर्ग के उनतै बतला आऊं सूं, अर थम उरै रहियो, बंध्या रहियो, आंख्यां ना खोलियो, देखियो मत ना, चौकसी पकड़ लियो इस डोर नै। चौकसी डोर पकड़ा दी, अर जाके भीतर वो बोले, वो खुड़को सुणन लाग ज्या नै, जै न्यू सोच ले भाई, सुर्ग का दूत थर सत्य सै। तो वो डम डम जाके वो ढोलक बजा दियो गुफा में, ढोलक को खुड़को सुणे, उन्नै सोची, हाँ, ढोलक को खुड़को सुण दी, ढोलक बजा दियो, बजा दी, मारे झोटे कै सोट, सोट मारे झोटो तो बोझा, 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 भाई पकड़ दी, कितनी एक बार पकड़े, झोटो तो चढ़ गयो जाके जंगल में, किते पहाड़ां पर चढ़े, किते उतरे, किते चढ़े, किते उतरे, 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 इतना करके नै वा ताई पड़गी। ताई पड़गी, ताई नै पड़गी, आ ले सुर्ग तो आ गयो, आ तो गयो सुर्ग, दुखी तो होई सै। अर बोले, चोट फेट भी लागेगी, पहली बता दी थी। ताई नै सोची, चोट फेट बेशक लागो, अर तू तेरे धणी तै तो मिल लेगी, सुर्ग में आगी। आगी तो भाई वा पड़गी, पड़गी तो इतने में भाई सैनिक भी पड़ गया, सैनिक भी जा पड़्या, तो वो भी पड़ गया। उन्नै सोची, हाँ, सुर्ग आ गयो, सुर्ग में तो आया, और तो बात देखी भाली जागी। इतने में भाई वो राजा भी पड़ गयो, राजा पड़ गयो जाके कुआं में, कुआं में पड़ गयो राजा, जाके कुआं में पड़ गयो। राजा नै सोची, हाँ, पाणी आ गयो, सुर्ग आ गयो, आ गयो। तो भाई वा गई, ओळी सोळी पणिहार गई। उन्नै देखी, बोली, भाई, उत तो कोई पड़्यो सै, आदमी पड़्यो सै, आदमी पड़्यो सै। जाके देखण लाग गया तो बोले, राजा, तू उरै कित? कह, भाई, मैं तो उरै सूं, तम कित सो? मैं तो सुर्ग में सूं, सुर्ग में सूं मैं। जो बोले, राजा, क्यां को सुर्ग में सै, तू तो कुआं में पड़्यो सै, कुआं में पड़्यो सै। तो राजा बतावै भी कोनी बेचारो। उसनै, राजा नै सोची, ले ठीक सै, सुर्ग तो देख लियो, सुर्ग में खातर तो जा तो लियो तू, सुर्ग खातर सुर्ग में पूछ लियो, यो सुर्ग हो सै। बतावै सै भाई, किते कुओं मिला, किते किमे मिला, तो राजा खुश हो रह्यो, खुश हो रह्यो। तो राजा काढ़ दियो उन्नै, आ गयो राजा, आ गयो। इन्नै सैनिक, उन्नै सोची, तू तो, पहले तो वा ताई पड़ी, उन्नै सोची, तू तो पड़गी, वह गया सुर्ग में, तू तो गई पड़ी। फिर वह सैनिक भी पड़ गया, सैनिक पड़ गया, तो राजा नै सोची, उन्नै सोची, राजा तो गयो और तम गया पड़ी। राजा पड़्यो, राजा नै सोची, तू तो गयो पड़े, वह सैनिक गया, वह तो सारा सुर्ग में जा लिया, तू गयो पड़े। इब के बणै? इब तू किसे नै बतावण जोगो भी कोनी। फेर उन सोची, ले किमे तो सुर्ग को जिक्र चाल्यो, किमे तो सुर्ग में तेरो नाम होयो सै, जिंदा जी यो काम तो कर लियो। तो इतने में भाई वो आ गया सारा, सारा कट्ठा होके आ गया। आ गया तो बोले, भाई कुण थो वो, कुण थो, कुण थो? अर वो बुला के ल्याओ भाई उसनै, बुला के ल्याओ। भला किधर उन टोहण लग गया, टोहण लग गया तो वह गया घरी, घरी गया, बोले, वो कित गयो चंगू? बोले, वो तो थारे साथ गयो तो, मन्ने के बेरो, वो तो सुरग में गयो तो, वो तो कोनी आयो सै, मन्ने के बेरो इब, थारे साथ गयो तो। बोले के महाराज, वो तो कोनी आयो सै घरी। वा घरआली न्यू कह सै, वो सुरग में गयो तो लेके तमने, थम आ गया, उन कित छोड़ आयो? बोली के मन्ने तो ना मेरा धणी आ लेगो ना, तो मैं देख ले के करूंगी थारे साथ। वो राजा ने और मुश्किल होगी। वो भी बोले, भाई, बुला के ल्याओ उसके घरआली ने, बुला के ल्याओ। बुला के ल्याया। बोले, भाई, कित गए? बोले, महाराज, वो तो थारे साथ गए तो, our new कह के गए थे, राजा ने सुरग में ले जासूं, अर ताई ने ले जासूं, सैनिकां ने ले जासूं, थम तो उरे बैठे सो, मेरे घरआले ने कित छोड़ आया? बोले, भाई, तेरो घरआलो हमने नहीं बेरो, हम तो पड़ पड़ दिया, ठेठ पूछा है कोनी। उसकी तो के गलती सै? बोले, हम तो ठेठ कोनी पूछा। बोले, तो थारे तो यम का दूत के कोनी देख्या? बोले, हमने तो किमे को देख्यो नी। कह तो भाई, यम का दूत रुपया लेके तो गया थारा। बोले, भाई, रुपया तो बेशक जाण दो, न्यू तो हो गयो भाई, सुरग में जावां था, जिंदा जी या बाजी तो करी। इतने में भाई वो भी आ गयो, वो भी आ गयो, तो बोले, चंगू, तन के करी या? बोले, महाराज, मन्ने के करी? मैं के करी, मेरी कोई गलती कोनी। बोले, ना भाई। राजा रोला घालण लग गयो। बोले, महाराज, रोला मत घाले, गुस्से मत हो, तन्ने न्यू कही थी, अक इसी किमे करके दिखा, जिसने ना करी हो और ना कोई कर सके, ना किसे ने करी हो, इसी बात मन करके दिखा। तो महाराज, मन्ने या करके दिखा दी। रे बोल्यो, करके तो तन्ने दिखा दी, तन्ने तो मार गेरया। बोल्यो, मार गेरया, फोड़ गेरया। बोले, भाई, तो मैं के करूं महाराज? बोले, तो मस्करी इसी ना करनी थी म्हारे साथ, तो थोड़ी सी ये कर दे। बोले, महाराज, इसी किसे ने करी हो तो बता दे आज ताई, अर कोई आगे करे तो बताई। बोले, भाई, किसे ने नहीं करी इसी, अर ना कोई करे। भाई, तू तो न्यू ज्ञान करे, मेरे राज में रह, अर तेरे घरआली ने उरे लिया, अर उरे रहो भाई, उरे रहो, अर उरे खाओ, उरे पीओ। उसका तो भाई गरीब की तो गरीबी कित्ते पर रह गई। अर ठाठ वाठ ते भाई वो रहण लाग गयो दिमाग ते। राजा ने भाई न्यू बोल्या, मन्ने तेरो सारो हो जागो, मेरो तन्ने हो जागो। ये बात सै भाई पहल की कहाणी सै, ये सच्ची घटना सै। राम राम भाई।